शर्मा। कहाँ देर भइल बाहे बाबा, कहाँ देर भइल बाहे बाबा, उगी भोर भइल बा रतिया से। कहाँ देर भइल बाहे बाबा, उगी भोर भइल बा रतिया से। पल पल बरती खोजे बटिया, बड़ी भीड़ भइल बा घटिया पे, कहाँ देर भइल। रिकॉर्डिंग एंड मिक्सिंग अंबिका स्टूडियो कुचायकोट। जगमग जगमग जोत जरा के आरत करेली तिवैया। सोनमा के रथ चढ़ी आई आदित्य मल, दर्शन दीना गोसैया। बेचैन बड़ी अब ताती वही, बड़ी देर भइल बा घटिया पे, कहाँ देर भइल बाए बाबा, कहाँ देर भइल बाए बाबा, उगी भोर भइल बा रतिया से। शर्मा। बरती ममता हाथ जोड़ के कहल राउर गुहारी, दर्शन दीना फूह फार के बाटे अरज हमारी। चाहे जे होखे कवनो बधा, बाबा दूर करी मोरा रहिया से। कहाँ देर भइल बाए बाबा, कहाँ देर भइल बाए बाबा, उगी भोर भइल बा रतिया से।